सलात शरीफ। एक बेरोबरी मोहब्बत से सलात। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बाद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुम्मा अमातहु फअक़बरह। सदक़ल्लाहु मौलाना अल-अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना महबूबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों, भाइयों, कल शाम खिरपुना तनशाह जे पासे में छप्पर खान गाड़ी में मजलिस हुई। उते इन फकीर मसाइलुल कुबूर यानी कब्रुन जा मसला बयान कया हुआ। अज भी मुझी दिल थी तो वो सागो ही मौजूद क्यों बयान कर। चंद मानू वे नजर अचन था जो उन्हें महफिल में हुआ। उन्हनि जे सबक के भेरो थी वेंदो ऐं बाक़ी जेका नई जमायत आहे उन्हनि जे लाइ सबक थी वेंदो। ऐं मुंहिंजे ख्याल में ये मसला हर मुसलमान के सिखण ज़हन नशीन करण तमाम जरूरी है। छो तो हर मानू जो वास्तो कब्र से पवणो आ। हर मानू जे घर जो को न को बाती अगते वने पियो तैयारियों लगियों पियो हैं। कदे नंबर असांजो बचण वारो है। कब्रुन जे बारे में कुछ फिकही कुछ शरई मसला तव्हांजे साम्हूं अर्ज करण चाहींदुसि। अल्लाह जे पाक कलाम जा जेकी लफ्ज़ मूं तव्हांजे अॻियां तिलावत कया, रब्बुल आलमीन जल्ल शानु फरमायो सुम्मा अमातहु फअक़बर। अल्लाह ताला इन इंसान के मौत ॾींदो आहे, पोइ उनखे कब्र वारो कब्र में दाख़िल कंदो। मौत ऐं मौत खां पोइ कब्र, ॿिन्ही शयुनि खे अल्लाह ताला क़ुरान में गॾु बयान फरमायो। हिन ज़िंदगी जो अंजाम ऐं इख्तिताम आहे मौत। ऐं मौत खां पोइ जेका ज़िंदगी असांखे ॾिसणी आहे
उन जिंदगी जो घर आहे कब्र। इन दुनिया में असां रहूं था, हर कंहिंजो मुक़द्दर आहे, को 20 साल, को 30 साल, को 40 साल, को 50 साल, को 60 साल, को 70 साल। पर कब्रिस्तान में हर माण्हू के इन मिट्टी में जगह आई है। गाल मिट्टी जी आ तो मिट्टी तव्हांखे रब ॾेखारी त इन में पवणो आहे। तव्हांजो जिस्म ठहियो बि इन मिट्टीअ मां ऐं वञणो बि इन मिट्टीअ में। मिनहा ख़लक़नाकुम, इन मिट्टीअ में जो मूं रब तव्हांखे ख़लकियो आहे इन में ई दाख़िल थींदो। व मिनहा नुख़रिजुकुम तारतन उख़रा, वरी मरण खां पोइ इन ई मिट्टीअ मज़ा वरी मां रब तव्हांखे उथारींदुसि। ॻाल्हि सम्झो था? इन मिट्टी में रहणो आहे ऐं उहा जिंदगी लखें करोड़े साल, उन जिंदगी जी हद या गाणे टो सालन में कंहिंखे ख़बर न आहे त कब्र में केतिरो रहणो। हज़रत आदम खां वठी जेके हींअर ताईं हुआ उहे बि कब्रुनि में पिया कींदा भाइयों त उन्हनि खे हज़ारे साल गुज़री विया आहिनि। ऐं अॼु जेके मरंदा हिन दौर में जेकी वफ़ात पाईंदा कब्र में पहुचंदा, खुदा जाने कॾहिं क़यामत अचे। ये अरबे साल माण्हुनि खे कब्र में रहणो पवंदो। ऐं इहो अल्लाह जो शुक्र आहे जो रब करीम असांखे कब्र असांजे रहण जो घर बणाए ॾिनो। कब्र असांजे ऐबनि खे लिकाईंदी आहे, असांजे ऐबनि खे ढकींदी ऐं पर्दे में रखंदी आहे। कहिड़ी ख़बर कंहिंखे छा अॻिते हाल हुजे, कब्र ढके छॾींदी आहे। अॻिते छा हाल अथसि या उहो माण्हू ॼाणे, हुनजो ख़ुदा ॼाणे। कब्र अल्लाह जी नेमत अथव जेका इंसाननि जे लाइ रब्बुल आलमीन जल शानहू जे पारां उन जे मढ़ खे, उन जे लाश खे लिकाइण जी जाइ आहे कब्र। चो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या कब्र हर माण्हू जो घर आहे, हर इंसान जो घर आहे। दुनिया वारे घर में 10-15 साल 20 साल 30 साल रहणो आहे, पर हिन घर में लखें साल रहणो आहे। पोइ छा था चओ, इहो घर ठाहिण खपे या न ठाहिण खपे? इहो घर कीअं ठाहिजे, इन घर के कीअं संवारजे? चो सल्लल्लाहु अलैहि या
सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या हबीबन करीमन जी हदीस आहे। मुझे सोने नबी फरमायो तो जॾहिं तव्हां पंहिंजे मैयतन जी कब्र ठाहियो तो गहरी ठाहियो, सोहणी ठाहियो, कुशादी ठाहियो। कब्र ठाहिण जा उसूल मदीने वारे साईं ॿुधायो। गहरी ठाहियो, सोहणी ठाहियो, कुशादी ठाहियो। गहरी हेठ केतरी हुजे, ड्रेगी केतरी हुजे, वेकरी केतरी हुजे, जेतिरो माण्हू जो कद आ ओतरी डिघी हुजे, ऐं हेठ ऊनी एतरी हुजे माण्हू जे अधु कद जे बराबर। केतरी? अधु कद जे बराबर। वो चेल ते अचे या सीने ते अचे, अधु कद जे बराबर। जेकॾहिं वधीक गहरो कयो था तो वध में वध कुल्ले ऐं चेल इन जे विच में एतरी, इन खां घणी हेठ गहरी कब्र न खोटजे। छाजे करे तो हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो आ तो जमीन जे हेठें तह खां मथियों तह वधीक भलो आ। छो त हेठें तह खां मथियों तह छो भलो आ? जो मथे तह ते अल्लाह जा सालिह बाना घुमंदा आहिनि, कुरान पढ़बो आ, निमाज़ूं पढ़बियूं आहिनि, ज़िक्र थींदा आहिनि, इबादतूं थींदियूं आहिनि, गौसन कुतुबन कलंदरन जा कदम लगंदा आहिनि। उन जमीन जे मथे हिस्से ते अल्लाह जी रहमत वसंदी आ, बरकत वसंदी आ, नूर वसंदो आ। इने जे करे मैयत के थोड़ो मथे हिस्से में रखो तो उन जे मथां उहे रहमतूं ऐं बरकतूं वसन। ऐं कब्र एड़ी सोढ़ी न ठाहियो जो मस मस करे मैयत के अंदर विझजे, कुशादड़ी ठाहियो। ऐं हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था त कब्र के सोहणो ठाहियो। कीअं? जो उन जा किनारा छिले रंबीअ सां सिधा कयो, उन जो तरो हेठों हमवार सिधो कयो, खॾ खुॿ न हुजनि, हेठ मथायूं न हुजनि, मथों खोटींदे वरी मथों भेरूं किरंदियूं आहिनि या भितर हेठ किरी पवंदा आहिनि, उहे मेड़ियो, उनखे छंडियो। ईअं साफ़ सुथरी कब्र ठाहे पोइ उन में पंहिंजे मैयत खे तव्हां ॻाल्हि सम्झी आहे। ऐं जेॾी महिल कब्र ठाहियो था त कब्र जे ठाहिण जूं ॿ सूरतूं आहिनि घणियूं। हिकिड़ी आहे लहद, ॿी आहे शक।
लहद सरबो आ सामीअ खे गुझ खे कब्र हेठ खोटे वो किबले वारे पासे नू अंदरों खोटबो खाट रहणबो एतरो खोटबो जंहिंमें मैयत सुम्ही सके। समझो था इनकी उथार धणी वगे गई। समझो था इन के सामी सरबो आहे छा सरबो आहे या गुझ सरबो आहे। मदीने शरीफ में बजणा असा भी हुया हिकड़ो सामी खोटींदो बियो शक कब्र ठाहींदो। शक वरी छा के सरबो आहे जो कब्र ही सिधी खोटे पो सामी जो खोटजे जमीन है कलर वारी या जमीन नरम सामी खोटजे थी त किरी थी पवे बीहे नथी पो एड़ी सूरत में छा कबो जो कब्र जी खड खोटे पो विच में वरी नहर वांगुर अड वांगुर उन जे विच खोटबो। आईंदो जेॾीमहिल मुझे सोने हबीब मदीने वारे साईं दुनिया ता पर्दो फरमायो त सहाबन में इख्तिलाफ थियो। हिकड़न चयो त महबूबन जी कब्र शरीफ सामी ठाहिजे ॿियनि चयो त शक ठाहिजे। पो चयो हाणे माण्हू ॿिन्ही ॾे मोकिलियूं था पो जेका अल्लाह खे ॻाल्हि पसंदि हूंदी उहो कब्र वारो अग में ईंदो। पो सामी वारो अग में अचे त सामी ठाहे बि जे शक वारो अग में अचे त महबूब जी कब्र शक वांगुर ठाहे। माण्हू ॿिन्ही ॾे मोकिलियूं पर आयो सभ खां पहिरीं उहो जेको सामी ठाहींदो हुयो। पो साहबन चयो त अल्लाह खे इहा ॻाल्हि पसंदि आहे जो पंहिंजे महबूब जे लाइ रब करीम इन घर ठाहिण जी जे वारे माण्हू खे मोकिलियो। समझो था त हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जे जसद अंबरी के मज़ारे अनवर में आरामी करायो वियो त उहो सामी वारो तरीक़ो हुयो। उन जे करे हिन उम्मत जे लाइ भलो तरीक़ो कब्र जो आहे सामी। ऐं हिकड़ी अहिड़ी ज़मीन आहे जंहिंमें सामी ठही नथी सघे। जे मूं अर्ज़ कयो त कलराठी ज़मीन आहे नरम ज़मीन आहे या वरी पथरेली ज़मीन आहे जिते खोटे नथो सघिजे सामी खे त पोइ अहिड़ी सूरत में शक कब्र ठाहिण बि जाइज़ आहे। समझो था। ऐं जेॾीमहिल कब्र खोटियो त उन कब्र जे अंदर मैयत खे दफन करण जे लाइ तरीक़ो शरई छा आहे। पहिरीं उन खे कफन ढकाइबो। कूरजण वारे खे अवल कफन ढकाइबो। समझो था। ऐं कफन जे अंदर जेकॾहिं को कंहिं बुजुर्ग कंहिं अल्लाह जे वलीअ जो कपिड़ो को तबरुक कफन में विझे त बिल्कुल जायज़ आहे। हदीस पाक में आ सही बुखारी में ऐं सुनन इब्न माजा में हदीस आ त हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन हिकिड़ो कपिड़ो पाए हिकिड़ो शख्स आयो महबूबन करीमन के उहो कपिड़ो जेको बदन ते पातल हुयो न अर्ज की मुंहिंजा महबूब इहो कपिड़ो मूंखे ॾींदो या हुन अहिड़े अंदाज़ में ॻाल्हि कई जो कपिड़े घुरण जी चाहत महसूस थी। हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम हवेली में विया वो कपिड़ो मुबारक लाहे उनखे ॾिनो त
ॿिया जेके वेठल हुया उन्हनि उन असाबी खे चयो तो सुठो त कोन कयो। हुज़ूर जन पंहिंजे बदन ते कपिड़ो पायूं वेठा तो महबूबन जो जिस्म वारो कपिड़ो घुरियो आहे तो इहो कमु सुठो त न कयो। उन चयो मूंखे अल्लाह जी ज़ात जो कसम आहे त मां को पंहिंजे पाइण जे लाइ कोन वरितो आहे, मूं इहो महबूबन जे बदन जो कपिड़ो हिन जे लाइ वरितो आहे जो मां इहो रखे छॾींदुसि, पंहिंजे बच्चनि खे वसीयत कंदुसि जॾहिं मरी वञा त मुंहिंजे कफ़न में मुंहिंजे मोहम्मद मीर जो कपिड़ो विझे। अल्लाह ताला जल शानो इन पाक नबी जे कपड़े जी बरकत सां मूंखे बख़्शे छॾी। ॻाल्हि सम्झो? तोखे चयमि त पासे थी माण्हू ॿिया बि ॾिसनि कहिड़ी ॿोली सम्झंदो। या रसूल अल्लाह, मदीने वारे साईं जे पाक बदन सां लॻल कपिड़ो मुंहिंजे कफ़न में ईंदो, मूंखे पक्का त इन पाक कपिड़े जी बरकत सां मुंहिंजी कब्र नूरानी थी वेंदी। त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन उन खे मना न कई। जेकॾहिं गैर शरई कम हुजे हा त हुज़ूर जन ज़रूर झलन हा। महबूब उन ॻाल्हि खे पसंदि कयो। तंहिं जा ॿ दलील मिलिया त को माण्हू पंहिंजे जिंदगी में पंहिंजो कफन पाण ठहराए रखे त शरन जाइज़, ऐं पंहिंजे कफन जे लाइ को तबरुक पंहिंजे पीर मुर्शिद जो कपिड़ो, के अल्लाह वारे जो कपिड़ो, के खुदा जे बरगुज़ीदा साले बाने जे लिंगन सां लॻल लटो पाण सां रखे कफन में विझे त इहो नाजायज़ न आहे, पर हुज़ूर जे सहाबन जी सुन्नत। ऐं इन कपिड़े जे ज़रिए ज़रूर अल्लाह ताला करम कंदो। चो सल्लल्लाहु अलैहि सल्लल्लाहु अलैहि ॿुधो, जॾहिं कब्रिस्तान में कब्र खोटजे त जिथे पक्का ते अॻ में का कब्र आहे उते न खोटजे। पर हिकिड़ी ज़मीन हमवार थी वई आहे, ख़बर न आहे त कोई हिते कब्र आहे, खोटी त उतों कब्र जा निशान ज़ाहिर थिया या मैयत जो जिस्म ज़ाहिर थियो त यकदम उनखे ढके छॾणु खपे। समझो था, खोटींदे ॿी कब्र ज़ाहिर थी पए त उनखे यकदम ढकजे, वरी ॿी जाइ ते कब्र खोटजे। पर कब्र खोटजी वई, मुकमिल थी वई, ऐं पोइ अंदरूं ॻुझ खोटींदे सामी खोटींदे जेकॾहिं का हड्डी निकिरी आई त पोइ उन हड्डीअ खे बि उते ई दफ़न करे छॾिजे, ॿी कब्र न खोटजे। ॻाल्हि सम्झव? जेकॾहिं खोटींदे अध में कब्र ज़ाहिर थिए त बंदि कजे, खोटजी वई हाणे ॿी खोटण जी ज़रूरत न आहे, उते ई दफ़न करे छॾिजे। ऐं जेकॾहिं कब्र मंझां का हड्डी ज़ाहिर थिए, खोपड़ी ज़ाहिर थिए, कंहिं मैयत जो जिस्म ज़ाहिर थिए त उन खे हड्डी खे भंजण हराम आहे। मैयत जे जिस्म के कढण या बेहुरमती करण या उनके वार पटण, हड्डी के भोरण भंजण शरीयत में हराम आ, नाजायज आ। गल समझो था? ऐं जेकॾहिं के मुसलमान जी कब्र खोटियई, दफन कयई, उन में उन मैयत जो को ऐब नजर अची वञे
तो वो ऐब ज़ाहिर न कजे लिकाइजे। जेको के मुसलमान जा ऐब ढकींदो अल्लाह उन जा ऐब ढकी छॾींदो। समझो था। पर जेकॾहिं उन जे कब्र में जो का अहिड़ी अजीब ॻाल्हि खूबी वारी ॻाल्हि ज़ाहिर थिए त उहा भली बयान करे ॿुधाइजे। मिसाल कंहिंजी कब्र खोटी त उन मिटीअ मां ख़ुशबू पई अचे, कब्र खोटी तो उन मझां को थधड़ी हीर लगी या अंदरों का अड़ी अजीब गाल ज़ाहिर थी जेका उन मैयत जे खूबी वारी हुई या भलाई वारी हुई तो पो इया भली ज़ाहिर कजे तो उन जी खूबी का ॿिया बि माण्हू वाक़ुफ़ थियनि। असांजे मातली जे पासे में हिकिड़ो ॻोठ आहे ठरी जो, छा ठरी ॻोठ जो नालो आहे ठरी, मतिलबु तव्हां ठरी वञो अॼु। कब्र खोटियूं हाणे उहे माण्हू जिन इहा शइ पंहिंजे अखियुनि सां ॾिठी उन्हनि मां केतिरा माण्हू अञा ताईं चेरा जिन पंहिंजे अखियुनि सां उहा शइ ॾिठी। छो जेॾी महिल कब्र खोटीसीं त उन मजो अंदरों हिकिड़ी ॿी ख़बर निकिरी पई। वो मैयत उन में दफ़न हुयो पर उन जो जिस्म भी सही सलामत, कफन भी सही सलामत। जेॾी महिल खोटण वारे चयो ॾिसूं त सही खोटी उअं ई अथऊं जो जिस्म ॾिसूं हीअं जो कफन तूं कपिड़ो कफन जो मुंहं तूं हटायूं हीअ अखियूं खोले हीअं ॾिठई वरी अखियूं खोले ॾिठई। पर हिकिड़ी अजीब ॻाल्हि ॿुधाई त उन कब्र जे अंदर हिकिड़ो ॿूटो नंढड़ो बीठो, नंढड़ो एतिरो ॿूटो बीठो, उन में ॿ मेवा हुया, नंढड़ा मेवा, जीअं सूफ़ी बेर थींदो न वॾो सूफ़ी बेर, इन बेर जेतिरा। जीअं उहे उन्हनि पाण में सलाह कई, उहे ॿई मेवा पटियूं, हिकिड़ो मेवो कटे उहे जेके कांधी हुया उन्हनि कटे ज़रो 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 करे उन्हनि खे ॾिनो त खाओ। चई जेॾी महिल उहो मेवो खाधऊं त उहे चवनि पिया त असां पूरी ज़िंदगी अहिड़ी लज़्ज़त कॾहिं न सिंघीसीं, अहिड़ी लज़्ज़त अहिड़ी ख़ुशबू अहिड़ो मज़ो ज़िंदगी में कॾहिं न आयो जहिड़ो उन मेवे मंझि ज़रड़े मंझि। ऐं केतिरनि ॾींहंनि ताईं उन जन बि ज़रड़ो खाधो, उन्हनि जे वात मां ख़ुशबू पई ईंदी हुई, ओघराई ॾियनि त अंदरों सुरहाण पई अचे। उहो ॿियो मेवो वरी खणी आया ॻोठ में, ॻोठ वारनि उहो कटे ज़रो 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 करे सभिनी ॻोठ वारनि खारायो। उहो जन उहो मेवो खाधो अञा ताईं उन्हनि मां के माण्हू चेरा बि आहे। ॻाल्हि सम्झो था? हा सुभान अल्लाह। सारी रात जागी जन पढ़ी सुभान, उन्हनि जो अब्दुल लतीफ चे मिट्टी लधो मान, उन्हनि जो अब्दुल लतीफ चे मिट्टी लधो मान, कोड़े कन सलाम अचो आतण उन चो सल्लल्लाहु अलैहि
मन गसल मुस्लिमन फकतम अलैहि गफरल्लाहु लहू अर्बईन मर्रा। मुझी तो निड़ी विठला तहां के छा थियो या बात में मुंह में जी आया जवाब दो ना। साईं फरमाइन था जेको के मुसलमान के वेंजारे गुस्ल ॾियारे मैयत के मुसलमान जी मैयत के गुस्ल ॾियारे अल्लाह ताला जल्ल शानू जे बाने के गुस्ल ॾियारे पो उन्हें में को ऐब ॾिसे मसलन उन जे जिस्म ते को अहिड़ो ऐब नजर आयो या वो ना मर्द नजर आयो या उन जे जिस्म में का अड़ी का ऐब वारी गाल नजर आई जेके वेचारो सारी जिंदगी ढकींदो रहियो हुयो पर हाणे मैयत जे हथ में आ कुछ ही न थो सके वेचारण वारे जे हथ में आ पो वेचारण वारे उन जे ऐब के लिकायो उनके ख्वार न कयई उहा गाल ॿियनि सां ज़ाहिर न कयई अल्लाह ताला 40 भेरा उन वेचारींदड़ के बख्शे छॾींदो। ऐं जेको जेको उन्हें जे लाए कब्र खोटे उन जे कब्र जी सोनी जाए ठाहे उन जी सामी ठाहे कब्र खोटे त रब उन कब्र खोटण वारे जे ला जन्नत जी माड़ी थो ठाहे छॾे। जेको के मैयत के कफन पाराए पंहिंजे पैसनि सां कफन खरीद करे के मुसलमान के कफन पाराए थो त क़यामत जे ॾियारे में अल्लाह ताला उनखे सुंदस इस्तबरक जा पट जा लिबास जन्नत जा पाराईंदो। ॻाल्हि समझ सुभान अल्लाह। हाणे दफन केर कराए पूराए केर जेके वेझा माइट हुजन जेके वेझा रिश्तेदार हुजन उन्हनि के हुकुम आहे दफन करण जो। मर्द के मर्द दफनाइन वेझा अजीज दफनाइन जीअं पीउ पुट पोटो भाउ सौट चाचो मामो मासात मलवेर जेके वेझा रिश्तेदार आहिनि उहे उनखे कब्र में ढकाइन ऐं जेॾी महिल पूरियो वञे त उते जेतिरा बि माण्हू बीठा आहिनि उहे 21 जे हिसाब सां हुजनि 3 हुजनि 5 हुजनि 7 हुजनि 9 हुजनि 11 हुजनि 21 जे हिसाब सां हुजनि। ऐं जेॾी महिल मिट्टी मथों वराइजे त पहिरीं पहिरीं हर माण्हू 3 मुठियूं मिट्टीअ जूं भरे उछलाए 3 मुठियूं भरे उछलाए 3 मुठियूं भरे उछलाए ऐं ईअं चवे बिस्मिल्लाह वाला मिल्लत रसूलिल्लाह बिस्मिल्लाह वाला मिल्लत रसूलिल्लाह बिस्मिल्लाह याद कयो न बिस्मिल्लाह वाला मिल्लत रसूलिल्लाह। ऐं औरत के कब्र में लाहिण जे लाइ वधीक हक़दार उन जा महरम आहिनि जन सां दुनिया में निकाह न करे सघे जीअं पीउ आहे भाउ आहे कि वेझा रिश्तेदार आहिनि। ऐं मुड़स न दफनाईंदो मुड़स कांधी थी सघे तो दफनाईंदो मुड़स न। ॻाल्हि सम्झो था। ऐं जॾहिं दफन कयो वञे त बेहतर वक़्तु आहे दफनाइण जो भलो वक़्तु आहे ॾींहं जे वक़्त में पूरियो
छो हबीबन फरमायो आ त रात जे मलाइकन खां ॾींहं जा मलाइक नरमी करण वारा आहिनि। रात जा मलाइक सख्त आहिनि ऐं ॾींहं जा मलाइक नरम। ॻाल्हि सम्झो था? ऐं जेॾी महिल मैयत खे पूरजे त कब्र में अंदर पक्की सिर इस्तेमाल न कबी, काठी इस्तेमाल न कबी, पत्थर इस्तेमाल न कबो। पर मजबूरी में जे इस्तेमाल कयई, मसलन कब्र बीहे नथी, जमीन नरम आ, पोइ पक्कियुनि सिरुनि जो ठाही त पोइ उनखे अंदरों वरी गारे मिट्टी जो लेप ॾिबो सिरुनि ते। अहिड़ो लेप ॾेई बंदि कबो जो उहा पकल सिर मैयत जे जिस्म सां न लॻे। मैयत जे हेठों रिली न विछाइबी, तॾो न विछाइबो, हंधु न विछाइबो, गादेलो न विछाइबो, रज़ाई न विछाइबी, चादर न विछाइबी। पर मैयत खे मिट्टीअ ते सुम्हारबो त जीअं मिट्टीअ ते सुम्हे अल्लाह खे बाझ पवे। ॻाल्हि सम्झो था? सैयदना आमिर बिन आस रज़ियल्लाहु तआला अन्हु वफ़ात महिल वसियत पियो करे, वला तजअलन फी कब्री खुशबतन वला हजरा। जॾहिं मां मरी वञा त मुंहिंजे कब्र में न का काठी इस्तेमाल कजो, न मुंहिंजी कब्र में पत्थर इस्तेमाल कजो। बाहि जी सड़ियल ऐं सेकियल का बि शइ अंदर बि न विझिजे, कब्र जे मथों बि इस्तेमाल न कजे। कब्र जे मथों अगरबत्ती ॿारे बाहि दुखे पई, धुओं दुखे पियो, ईअं न कजे। कब्र जे पासे ओसे में ॿारे सघिजे थी, कब्र जे मथों न ॿारजे। शक में काठे या सीमेंट जा फटा लॻाया वेंदा। कब्र जे अंदर मजबूरी में जेकॾहिं काठ या ॿी का शइ ममनू शइ लॻाई थी वञे त उनखे मिट्टी जो लेप ॾियणु खपे। मैयत जे जिस्म सां मिट्टी वधीक उन में अजुर आहे। हज़रत अबू मूसा शरी असाबी सगोरो चए तो, वला तजअलन अला लहदी शैअन यहूल बैनी व बैन तुराब। मुझे कब्र में मुझे मैयत जे ऐं मिट्टीअ जे विच में ॿी का बि शइ न विझिजो जीअं मुंहिंजो जिस्म मिट्टीअ सां लॻंदड़ हुजे। ॻाल्हि सम्झो था? ऐं मैयत जे दफ़नाइण जो तरीक़ो छा आहे? मैयत खे दफ़नाइण वाजिब आहे, पोइ जहिड़े तरफ़ खां बि लाथो वञे वाजिब अदा थी वेंदो। सेरांदी खां लाहे, पेरांदी खां लाहे, किबले जे तरफ़ खां लाहे, ॿिए तरफ़ खां लाहे, वाजिब अदा थी वेंदो। पर मुस्तहब ऐं मंदूब ॻाल्हि ही आहे त मैयत खे किबले वारी दीवार खां लाथो वञे। काॾों लाथो वञे? किबले वारी दीवार खां। अंदर रखजे त किबले वारे पासे ॾे रखजे। मुंहुं न फेराइबो, सॼो जिस्म फेराइबो। ॻाल्हि सम्झो था? इमाम अबू हनीफे, इमाम अहमद बिन हंबल ऐं इमाम मालिक जे मज़हब में मसनून आहे त मुंहुं मैयत जो किबले ॾे हुजे। मैयत जो मुंहुं किबले ॾे हुजे। पर उहो किबले ॾे करण जो तरीक़ो छा आहे, इहो मसलो सम्झण जो आहे जी अक्सर माण्हुनि खे ख़बर न आहे। ॻाल्हि सम्झो था? मूरे ध्यानु कजो।
ता इएं था ॻाल्हाए ॼण तव्हां मरंदो ई कोन, ॼण तव्हां क़बर में पूरींदो पूरबो ई कोन। बाबा पूरबो, मां बि पूरबो, तव्हां बि पूरबो। इहो अॼु न सुभाणे दिहाड़ो असां सभिनी ते अचणो। मौत न आहे मेणो, मौत न आहे मेणो, शादी न आहे गार, मरणो आहे। हाणे मैयत खे अंदरि पूरबो कीअं, इहो तरीक़ो माण्हुनि खे अक्सर ख़बर कोन्हे। इमाम अबू हनीफे जे मज़हब में, इमाम मालिक, इमाम शाफ़ी, इमाम अहमद बिन हंबल चइनी मज़हबनि जे अंदरि इन ॻाल्हि ते सभु इमाम मुत्तफ़िक़ आहिनि त हीअ सुन्नत आहे मैयत खे क़ब्र में साॼे पासे सुम्हारजे जीअं इन जो जिस्म मुकम्मिल क़िबले जे तरफ़ हुजे। कीअं सुम्हारींदा आहियो? सिधो सुम्हारे पोइ मुंहुं ईअं फेराईंदा आहियो, इहो ग़लति आहे, सम्झो था? अड़े तूं सुम्ही थी मथे हिलंदे सुम्ह। हाणे ईअं कंदा आहिनि, हे सिधो मुंहुं काबे कर, ईअं सुम्हारींदा आहिनि, ईअं कंदा आहिनि। इहो तरीक़ो सही कोन्हे, पासीरो सुम्ह, ख्याल कजे। वटे कढी ईअं उलट जो सुम्हारजे त मुंहुं हुनजो क़िबले ॾे हुजे न, मुंहुं क़िबले ॾे करण जे करे हुनखे क़िबले जे तरफ़ फेर खपा गुस्ल ॾियारण महिल। इन मसइले खां अक्सर माण्हू वाक़ुफ़ न आहिनि। मां तव्हांखे चइनी मज़हबनि जा हवाला थो ॾियां। फ़िक़्ह हनफ़ी जो मोतबर किताब आहे बहरुर राइक़, ऐं ॿियो किताब आहे बिदाए सना। बिदाए सना जो जुल्द 1 सुफ़ो नंबर 318, बहरुर राइक़ जो जुल्द 2 सुफ़ो नंबर 208, ऐं फ़िक़्ह हनफ़ी जो किताब आहे तोहफ़तुल फ़ुक़हा जिल्द 1 सुफ़ो नंबर 255। इहे फ़िक़्ह हनफ़ी जा किताब। ऐं उन खां पोइ फ़िक़्ह मालिकी जो किताब आहे अत-तफ़री, उन जो जिल्द नंबर 1 सुफ़ो नंबर 373। अज़-ज़ख़ीरा मालिकी फ़िक़्ह जो किताब आहे, अज़-ज़ख़ीरा जिल्द नंबर 2 सुफ़ो नंबर 478। ऐं इमाम शाफ़ी जे मज़हब जो किताब आहे अल-मजमू, उन जो जिल्द नंबर 2 सुफ़ो नंबर 258। ऐं मुग़नियुल मोहताज इमाम शाफ़ी जो फ़िक़्ह शाफ़ी जो किताब आहे, जिल्द 2 सुफ़ो नंबर 38। ऐं इमाम अहमद बिन हंबल जो मज़हब हंबली, उन जो किताब आहे अल मुग़नी, जिल्द नंबर 2 सुफ़ो नंबर 428। इन्हनि चइनी मज़हबनि जे किताबनि में लिखियल आहे त मैयत खे सुम्हारजे त सॼो पासे भर सुम्हारजे, पासो क़िबले ॾे। पोइ जे हीअं बीहे नथो न त पोइ या उनखे सामी जी अॻी जेका दीवार आहे उन सां टेक ॾियारे छॾे, या वरी उनखे पुठियूं जेके सिरूं ॾिबियूं न सामी खे बंदि करण उन्हनि सां टेक ॾियारजे, तां त उहो मैयत हेॾे हली न पवे, किरी न पवे। छो त पासे ते बीहण थोरो ॾुखियो बीहंदो न, उनजे करे उनखे टेको या सामी जो टेको ॾिजे या पोइ सिरुनि जो टेको ॾेई उनखे पासे भर बीहारजे। मसला सिखी जन मता तोखे वरी पूर नहीं मोक नहीं ऑफर ॾे, हिकिड़ो वसीयत वगे करींदो ज़ाल खे। समझो था? ऐं जेॾी महिल मैयत खे पूरजे थो त मुंहिंजा मुठिया सेरांदी फेरांदी वारा मुठिया ॿधंदा आहिनि कफ़न खे, उहे खोले छॾिजनि। समझो था? ऐं सामी के चेल वारी पट्टी आप खोले छॾिजे, कफ़न खे कुशादो करे छॾिजे, उहे बि खोले छॾिजे। ऐं पोइ उन सामी खे सिरुनि सां हीअं बंदि कंदे, पोइ उहे जेके सिरुनि जे अॻियूं
सोराख थींदा न उनखे तॾी जो टुकड़ो वो ॾेई बंदि करे पोइ मथो मिट्टी वराए छॾिजे या टारा ॾिजनि या अहिड़े पन ॾिजनि अहिड़ी का शइ ॾिजे जीअं मिट्टी अंदरि न वञे ऐं दफ़नाइण महिल इहा साॻी दुआ पढ़बी बिस्मिल्लाह वाला चओ बिस्मिल्लाह वाला मिल्लत रसूलिल्लाह ऐं जॾहिं औरत खे दफ़नाइजे त पलवेड़ो कजे औरत खे दफ़नाइण महिल चौधारी पलवड़ो ॾिजो चादरूं हुजनि अजरक हुजनि ॿ ॼणा जेके महरम जेके रिश्तेदार वेझा आहिनि उहे पलवेड़ो करे बीहनि पोइ खट तूं जीअं जनाज़ो लाहिजे हेठि दफ़नाइजे त पलवेड़ो करे परदे में ऐं हिकिड़ो ख़ासि मसइलो ॿुधो जेॾी महिल मैयत अचे थो न मैयत जेसी ताईं कांधियुनि जे कुल्हनि ते आहे तेसी ताईं कंहिंखे बि वेहण जाइज़ न आहे इन त मां थकिजी पियो थोरी वेही थोरा न मैयत मथे कांधियुनि जे कुल्हनि ते आहे त वेहणो कंहिंखे बि जाइज़ जेसी दफ़न थिए अंदरि सामी में लही वञे पोइ वेही सघे थो ऐं इन तरह सां क़बर ते मिट्टी वराए पोइ उन मिट्टीअ खे टे मुठियूं हर को माण्हू पहिरीं उछलाए सम्झो था ऐं उन खां पोइ क़बर खे जेॾी महिल दफ़नाइजी वियो न मैयत त हाणे मिट्टी कुझु बची पवंदी खॾ पूरजण खां पोइ मिट्टी कुझु बची पवंदी उहा जेका मिट्टी बची पई आहे उन मिट्टीअ जी मथे बुठी ठाहे पई बसि गिराट सम्झो था उन में ॿी धारी मिट्टी न मिलाइजे धारी मिट्टी हेॾो होॾो जी उहा न मिलाइजे जेका उन क़बर मंझां मिट्टी बची आहे बसि उन जी मथां बुठी ठाहे छॾ जे गिराट हाणे छा कंदा आहिनि ओ हेॾो होॾो ओड़े पाड़े जूं मिट्टियूं खणी ईंदा पोइ हीअं वॾी क़बर ठाहींदा कल्ह ॿुधायमि हुते एॾे वियासीं बलोचिस्तान में बरोचनि जो मुक़ाम ॾेखारियो साईं हिकिड़ी हिकिड़ी क़बर एॾी वॾी हुजे जो असांजे सिंधियुनि जा 3-4 क़बरूं हिकिड़ी क़बर मां थियनि हल पुनल बरोच पाण माशाअल्लाह बहादुर त वरी उन क़बरूं बेॾियूं वॾियूं यादि रखो क़बर वॾी वेकरी डिघी ऊची थुल्ली मोटी मतवार ठाहिण जाइज़ न आहे उहा जेका मिट्टी क़बर मां बची आहे उन ई मिट्टीअ मंझां बुठी ठाहे छॾी तव्हां ॻाल्हि सम्झी हा बाक़ी उनजे मथां पत्थर रखे त उहो जाइज़ आहे छो त पत्थर अलाह जो ज़िक्र कंदा आहिनि ऐं उन ज़िक्र जी बरकत उन मैयत खे नसीब थींदी तकड़ त न कर जेके बीठल आहिनि क़बर खे पक्को करणु सिरुनि सां सीमेंट सां चूने सां पक्को करणु जाइज़ न आहे क़बर कची हुजे कंहिं बि क़बर खे पक्को करणु सीमेंट हणणु ऊचो करणु वॾो बनाइणु शरन जाइज़ न आहे क़बर कची रखो क़बर नंढी रखो तां त ॾिसण वारे खे इबरत मिले त फलाणे खान फलाणे बहादुर जी इहा क़बर केॾो डामेश मर्दो पर इहा क़बर अथसि तव्हां ॻाल्हि सम्झी मुंहिंजी क़बर कची रखबी क़बर पक्की न रखबी हा को आलिम को बुजुर्ग को अल्लाह जो वली उन जी क़बर खे पक्को करणु मुतअखिरीन उलमा उन जे जवाज़ जी फतवा ॾिनी आहे त जीअं दुनिया वारनि खे ख़बर पवे त हीअ आम क़बर न आहे हीअ कंहिं अल्लाह जे प्यारे जी क़बर वलीअ जी बुजुर्ग जी अल्लाह जे प्यारे कामिल बाने जी या कंहिं रब्बानी आलिम जी
के साले जी कब्र के पक्को करे या उन्हें ते पड़ विझे या उन्हें ते चादरूं विझे तो जायज़ आ। बाकी आम मानू जी कब्र कच्ची रखे उन्हें के पद्धे न उन्हें ते सीमट नाने संगे मरमर नाने उन्हें ते टाइल नाने चीनी नाने बल्कि उन्हें के कच्चो ही रखे। तंगाल याद बींदी अमल कंदो जी। अगर को तव्हांखे इन ॻाल्हि ते एतराज़ करे न मूं ही किताब लिखियो आहे हथ सां लिखियो अथमि जे तव्हांखे थोरो थोरो ॻाल्हियूं पढ़ी थो ॿुधायां पियो। सो इंशा अल्लाह ताला इहो छपबो ऐं इन में मुकमिल दलाइल सां जेकी कुझु मां बयानु कयां थो पियो हर ॻाल्हि ते मूं दलील ॾिना आहिनि। इंशा अल्लाह ताला इहो छपजी ईंदो तव्हां वटि पहुचंदो। ऐं पूरजण खां पोइ क़ब्र तयार थी वई मुस्तहबात उन ते पाणी छटकारियो वञे। ये मिट्टी हवा में न उड़े समझो था ऐं मिट्टी ॼमी वञे। बाज़ हनफियुनि उनखे मुस्तहब चयो आहे ऐं मालिकनि वटि बि ईअं मुस्तहब आहे शाफ़ियुनि बि उनखे मुस्तहब चइबो आहे। त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जो साहबज़ादो हज़रत इब्राहिम वफ़ात करे वियो महबूबन उन जी क़ब्र कच्ची ठाही पोइ पाण करीमन पाण उन ते छंडा हया पाण छंडा पानी जा छंडा हया समझो था। हज़रत इमाम जाफर सादिक रज़ी अल्लाह ताला अन्हु इमाम जाफर सादिक पंहिंजे वालिद करीम खां रिवायत थो करे त इन रश अलल क़ब्र कान अला अहद रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रवाहुल बैहक़ी। हुज़ूर जे दौर में जेकी बि क़ब्रूं ठहंदियूं हुयूं त क़ब्रुनि ठहण खां पोइ उन्हनि खे पाणी छटकारे मिट्टी ॼमाई वेंदी हुई। ॻाल्हि समझो था। ऐं क़ब्र ते गुल या साई टारी रखण बि सुन्नत। जेसी ताईं उहा साई टारी जेसी ताईं उहे गुलड़ा हूंदा सावा तेसी ताईं उन क़ब्र वारे ते ख़ुदा जी रहमत पई वसंदी। टे ॾींहं ताईं क़ब्र जे ॿाहिरां बाहि जी दूही जायज़ कोन्हे। क़ब्र जे ॿाहिरां इहा दूही करणु जहालत आहे ॼट को तरीक़ो आहे इस्लाम जो इन सां को बि ताल्लुक न आहे। अगरबत्ती ऐं ॾिया क़ब्र जे मथां न ॿारजनि पासे में ज़ियारत वारा अचनि था राति जो या ॾींहं जो उन्हनि जी रोशनी जे लाइ क़ब्र वारे खे इन ॾीयनि या अगरबत्तियुनि जी ज़रूरत न आहे। जे मोमिन आहे त उनजी क़ब्र जन्नत जो बाग़ थी वई जे मुनाफ़िक़ आहे त उनजी क़ब्र जहन्नम जी खॾ थी वई। उनखे इन ॾीयनि जी अगरबत्तियुनि जी ज़रूरत कहिड़ी आहे। इहे ॾीया या अगरबत्तियूं आहिनि ज़ाहिरीन जे लाइ जेके ज़ियारत करण था अचनि या जेको मथो छप्पर ठाहिजे थो मन ठाहिजे थो या कुबो ठाहिजे थो इहो बि ज़ियारतुनि जे लाइ आहे त छांव में वेही अचे ज़ियारत कनि क़ुर पढ़नि तिलावत कनि ज़ियारतुनि जे सुख ऐं सहूलियत जे लाइ। मैयत खे इन कुबे जो या इन अगरबत्तियुनि ॿारण जो मैयत जे लाइ को बि फ़ाइदो न। तव्हां ॻाल्हि सम्झी। ऐं कफन ते बि के सादो ॾींदा आहिनि। सादो पटको या टोपी का बि पाइण जाइज़ कोन्हे। मैयत खे टोपी या पटको न ॿधाइबो ठीकु न आहे। बाक़ी मैयत खे जेको कफन आहे उहो कफन ई काफ़ी आहे। ऐं क़ब्र ते फोटू लॻाइण बि जाइज़ न आहिनि। ऐं जेकॾहिं पूरजे त आम मुस्लमाननि जे मुक़ाम में पूरजे। ईअं न त वरी वसियत करे मूंखे मुंहिंजी बनी जो जेको न वाटर आहे उनजे पासे में पूरजो। बनीअ जी वात कंदो ईअं न पूरजे त मुस्लमाननि जे मुक़ाम में। ऐं ॿी ॻाल्हि जेकॾहिं क़ब्रिस्तान में तव्हां पंहिंजे घराणे जो मुक़ाम जुदा ठाहियो न हिकिड़ो हिसो मखसूस कयो
तो पोते चाचो मामो सोट मासाद फुफाट मिट माइट सब गड कयो तो इए भी सुन्नत है। छो ज़ियारत वारा जेके अचन तो सभिनी मैयतन के हिकड़ो ही भेरो गॾिजी ज़ियारत भी कन ख़त्मो भी ॾियनि दुआ भी घुरन। हाणे हिकड़ो हुजे पूरियल मोरे में ॿियो हुजे दातू में टियों हुजे लाड़काणे में माउ पूरियल हुजे सेवण शरीफ में पीउ पूरियल हुजे जेकमाबाद में। हाणे केरु वेंदो जेकमाबाद अहिड़े गर्मियुनि में काड़ियुनि में? ॻाल्हि सम्झो था की न? हिकड़ी जाइ ते मुकाम गॾु पंहिंजे रिश्तेदारनि जो बणाइजे त इहो बि मसनून आहे। छो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जॾहिं हज़रत उस्मान बिन मज़ून वफ़ात कई त हबीबन करीमन हज़रत उस्मान खे दफ़न कयो पर महबूबन जे अखियुनि मां लुड़क वहनि पिया ऐं महबूबन जा ॻोढ़ा उस्मान बिन मज़ून जे गलनि ते किरनि पिया। हाय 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 बख़्त त इने उस्मान बिन मज़ून जो भाग त इने जो मुंहिंजे पुनल जे अखियुनि जा लुड़क उन जे मुंहं ते किरनि पिया। हुज़ूर फरमाइनि पिया उस्मान तूं बि हल असां बि तुंहिंजे पोयों अचण वारा आहियूं। उस्मान तूं बि हल असां बि तुंहिंजे पोयों अचण वारा आहियूं। पोइ हबीबन करीमन फरमाए हिन क़बर जे सेरांदी को निशान करे छॾियो। हाणे असांजे घराणे मंझां जेको बि वफ़ात कंदो हिन टुकड़े में उनखे दफ़न कंदासीं। पोइ ईअं थियो हुज़ूर जो घराणो हुज़ूर जूं घर वारियूं न्याणियूं जेकी महबूब जो खानदान हुयो उनखे हिकिड़े ई एरिया में दफ़न कयो वियो। जन्नतुल बकी में वेंदो न तव्हांखे हुते अॼु बि ज़ियारत कंदो अहल बैतन जो मुक़ाम हिकिड़ी जाइ ते गॾु तव्हांखे। इन तरह सां नापसंदीदा मुक़ाम उन में माण्हू खे न दफ़न कजे। मसलन पराए प्लाट ते कब्ज़ो करे मुक़ाम ठाहे छॾे पराई ज़मीन ते अहिड़े मुक़ाम में न पूरजे। शीयन जो बिदअतुनि जो गुस्ताखे रसूल जो मुक़ाम हुजे अहिड़े मुक़ाम में बि न पूरजे। कलर वारो कारो कलर अहिड़े मुक़ाम में बि न पूरजे ऐं अहिड़े मक़ाम में दफ़न कजे जेका ज़मीन बि सुठी हुजे ऐं माण्हुनि जी आमद रफ़्त हुजे ख़त्मे दुरूद ॾियण जी बि सहूलियत हुजे। ऐं कंहिं माण्हू मिसाल वसियत कई त मां मरी वञा त मूंखे मुक़ाम जे बजाए मुंहिंजे घर में दफ़न कजो या मुंहिंजे ओताक में दफ़न कजो। इमाम अहमद फरमायो आहे त उनखे मुस्लमाननि जे मुक़ाम में ई दफ़नाइणु खपे। अगर घर में पूरो वियो त वारसनि जे लाइ नुक़सान आहे। हाणे जे घर में विच में क़बर थी वई त हाणे जो मिल्कियत वारस विरहाईंदा त इन क़बर खे काॾे कनि। इहो त वारसनि जे लाइ मसइलो थी पवंदो न। तंहिंजे करे इनखे पूरियोसीं मुक़ाम में वञी त घर ताज़ो हुजे न। ऐं फतावा आलमगीरी में अल मजमू में अल मुगनी में यानी फिक़्ह हनफी ऐं फिक़्ह शाफ़ी में ऐं चइनी मज़हबनि में मुस्तबात मैयत खे शहर जे अफ़ज़ल क़ब्रिस्तान में दफ़न कयो वञे। वॾा शहर आहिनि उन में काफ़ी मुक़ाम आहिनि घणा मुक़ाम आहिनि हिकिड़े ई शहर में काफ़ी मुक़ाम आहिनि त पोइ जेको भलो मुक़ाम हुजे अलाह वारा जंहिंमें दफ़न थियल हुजनि सालियन जो मुक़ाम हुजे अलाह वारनि जो क़ब्रिस्तान हुजे उते पंहिंजे मैयतनि खे तव्हां ॻाल्हि सम्झो था? हा अलाह वारनि जे पाड़े में पूरायो। साईं फरमाइनि था इदफनु मौताकुम वस्त कौम सालिहीन पंहिंजे मैयतनि खे सालिहनि जे पाड़े में दफ़नाईंदा। अल्लाह वारनि जे पाड़े में पूराईंदो त उन्हनि ते जेका ख़ुदा जी रहमत वसे थी उहा तव्हांजे मैयतनि ते बि वसंदी। ऐं मुसलमाननि जे मुक़ाम में काफ़रनि खे न पूरबो। काफ़रनि जे मुक़ाम में मुसलमाननि खे न दफ़नाइबो। ॻाल्हि सम्झो? कच्चो ॿार किरी पियो उन जी बि क़बर ठाहिबी
ऐं को माण्हू मिसन हादसे में जिस्म उनजो गभा गभा थी वियो, ज़रा ज़रा थी वियो, एक्सीडेंट थी वियो, बाहि लॻी वई, जिस्म जा थोरा थोरा उज़वा ज़ाहिर थिया आहिनि, त उन्हनि जी बि क़बर ठाहिबी। उन खे पोइ हिकिड़ी पंहिंजो भरी में ॿधी कागज़ में ॿधी, कागज़ न पर कपिड़े में ॿधी ऐं उन खे मुक़ाम में दफ़न कबो ऐं उन जी बि क़बर ठाहिबी। इहा हाणे मूंखे पक न आहे, हींअर न ॿुधाईंदुसि, न मूंखे पक न आहे, मां ॾिसां किताब में त उनजी छा आहे। हज़रत अली उहो मखसूस हुयो हज़रत अली जे लाइ। बाक़ी असांजे फ़िक़े हनफ़ी में ज़ाल मरी वञे त उनखे मुड़ुसु गुस्ल न ॾींदो, हथ न लाहींदो। इहा तख़सीस हुई मौला अली ऐं सैयदा ख़ातून जन्नत जी, जो सैयदा फातिमत ज़हरा खे गुस्ल बि हज़रत मौला ॾिनो हुयो ऐं उनखे दफ़न बि हज़रत हैदर करार कयो। ऐं क़ब्रुनि खे दफ़नाइण खां पोइ उन्हनि जो हक़ आहे त उन्हनि जी ज़ियारत कजे। छा? जुमे जुमे ते ज़ियारत करे। जेकॾहिं ताज़ो माण्हू मरी वियो आहे त उन ते रोज़ानो 3 ॾींहंनि ते घटि में घटि वञणु खपे, पोइ जुमे जुमे ते वञणु खपे। ऐं जंहिंजो पीउ माउ गुज़ारे विया आहिनि 7 जुमा लाॻी तो उन्हनि जे क़बर ते वञी दुआ घुरे त ॼण उन्हनि जा हक़ अदा करे छॾियईं। दुनिया में हक़ न अदा करे सघियो आहे, मरण खां पोइ 7 जुमा उन्हनि जे क़बर ते वञी उन्हनि खे सलाम करे ॼण उन्हनि जो हक़ अदा करे छॾियो। ऐं क़ब्रिस्तान ते अचबो त चइबो अस्सलामु अलैकुम दार क़ौमिन मोमिनीन अंतुम लना सरफुन व नहनु बिल असरे व इन्ना इंशाअल्लाह बिकुम ललाहिकून। ॻाल्हि सम्झो था? ऐं क़ब्रिस्तान में जुती पाए न वञबो, क़ब्रिस्तान में टहक ॾेई न खिलबो, क़ब्रिस्तान में खाइबो न, क़ब्रिस्तान में पीबो न, क़ब्रिस्तान ते मथां लत न ॾिबी, क़ब्र जे मथां लत न ॾिबी, क़ब्र ते टेक लॻाए न सुम्हबो, क़ब्र खे वेहाणे वांगुरु सेरांदी करे न सुम्हबो, क़ब्र ते ठूठ रखे टेके माण्हू टेकजी न वेहंदो। क़ब्र जे अंदर, क़ब्रिस्तान जे अंदर जॾहिं माण्हू अचे त जुती ॿाहिरि लाहे पेर उघाड़ा करे पोइ अचणु खपे। मजबूरी आहे त पोइ मजबूरी में पोइ माण्हू पाए सघे थो। कंडा आहिनि या सख़्त गर्मी आहे, फर्श आहे हेठि या कलरी ज़मीन आहे, बाहि वांगुरु ततल आहे, पेर सड़े थो, पोइ मजबूरी जे हालत में जुती पाए सघिजे थी। ऐं ज़ाहिर खे अफ़ज़ल ही आहे त सलाम बीही करे ऐं दुआ घुरे त बि बीही दुआ घुरे। इमाम अबू हनीफ़े जो मज़हब इहो आहे। फतवा आलमगीरी में फतवा शामी जे अंदर जिल्द 2 सुफ़ो 242 में शामी वारे लिखियो आहे त सलाम बि बीही करणु खपे ऐं दुआ बि बीही घुरणु खपे। ॻाल्हि सम्झो था? ऐं जेॾी महिल माण्हू क़ब्रिस्तान में अचे त ओॾी महिल बीहण जो जी जाइ कहिड़ी हुजणु खपे? क़िबले खे पुठी, क़ब्र ॾे मुंहुं, यानी क़ब्र जे ओलह पासे ॾों बीहंदो, ओलह पासे ॾों बीहंदो, क़ब्र ॾे मुंहुं कंदो त पुठी थींदसि काॾे? ओलह ॾे। ओलह ॾे पुठी करे, मुंहुं क़ब्र ॾे करे, ऐं क़ब्र जो जेको मुंहुं वारो हिसो आहे न
उतों थी साम्हूं बीहंदो ऐं अचे न जेॾी महिल त हीअं सेरांदी खां फिरी न अचे, हेॾो पेरांदी खां फिरी अचे। छो त जीअं मैयत सुतो पियो आहे न त हुनजो नज़र हीअं हूंदी आहे पेरनि वारे पासे ॾे, पोइ हीअं सेरांदी खां जेको ईंदो त मैयत हीअं करे उनखे ॾिसंदो आहे, उनखे ॾिसण में तकलीफ़ थींदी आहे, तंहिंजे करे उनखे तकलीफ़ न ॾिजे ऐं हेॾो पेरांदीअ खां फिरी अचिजे जीअं उनखे ॾिसण में आसानी। ॻाल्हि सम्झो था? ऐं ज़ियारत करे वुज़ू सां पाकीज़गी सां, ऐं जॾहिं ज़ियारत करे कुल शरीफ़ पढ़े, अलहम्द पढ़े, फातिहा पढ़े, जेतिरी ॻाल्हि यादि अथसि क़ुर मजीद में जो उहो पढ़े क़ुर शरीफ़, पोइ दुआ घुरे मुंहिंजा मौला ही जेका तिलावत कयमि इन जो सवाब हिन मैयत, हिन बुज़ुर्ग जा, हिन मुंहिंजे रिश्तेदार फलाणे जे रूह खे पहुचा। इहा दुआ घुरे, या अल्लाह हिन तिलावत जो सवाब, हिन फातिहा जो, हिन कुलनि जो सवाब हिन मैयत जे रूह खे पहुचा। घणा माण्हू क़ुर पढ़ंदा, टीहो पढ़ंदा, पोइ वरी कंहिं मौली साहब वटि वेंदा, पीर साहब वटि वेंदा, साईं दुआ घुरिजो टीहो पूरो कयो अथमि। टीहो तो पढ़ियो आहे त दुआ बि तूं घुर न, पढ़ी वञी तो क़ुर बाक़ी बख़्शण नथो अचे। के वरी बख़्शींदा पोइ साईं इहो यको 3 महल थी क़ुर बख़्शाणी, पोइ हुनजे हथारूं हुनखे, हुनजे हथारूं हुनखे, पोइ इहो हल हला लांड यको। बाबा क़ुर पढ़ी चो मुंहिंजा मौला ही जेका तिलावत कयमि, ही जेको क़ुर पढ़ियुमि इन जो सवाब मुंहिंजा मालिक करीम मुंहिंजे सोणे हबीब जी बारगाह में पेश कर, मदीने वारे साईं जे बारगाह में पेश कर। मुंहिंजा मौला हुजूर जे अहले बैत अतहार सहाबा किराम औलिया किराम ऐं मुंहिंजे फलाणा मैयत फलाणा फलाणा उन्हनि जे रूहनि खे। ऐं जेॾी महिल कंहिं वलीअ वटि, कंहिं बुज़ुर्ग वटि दुआ घुरो, पोइ उहा क़ुर या तिलावत जेको कयो उहो बख़्शे, पोइ दुआ घुरो, चओ मुंहिंजा मौला हे मुंहिंजा रब करीम हिन पंहिंजे वलीअ जे सदके मुंहिंजी हीअ ज़रूरत पूरी कर। तूं चुप त कर, भत में कबर ही तूं बणा, समझो था? या अल्लाह घुरबो अल्लाह जी ज़ात खां, घुरबो अल्लाह जी ज़ात खां। मुंहिंजा मौला ही जेका तिलावत कयमि इन जो सवाब हिन वलीअ जे सगोरे जे रूह खे पहुचा। ए मुंहिंजा रब करीम पंहिंजे वलीअ जे सदके मूंखे पुट ॾे। या अल्लाह पंहिंजे वलीअ जे मुहाबे मुंहिंजो कर्ज़ लाह, मुंहिंजी हाजत पूरी कर, मुंहिंजी ज़रूरत पूरी कर। अल्लाह खां घुरबो, रब खां सवाल कबो, वलीअ जो वसीलो वठबो, अल्लाह जे दोस्त जे वसीले सां घुरबो अल्लाह खां, इल्तिजा अल्लाह के कबी, सवाल अल्लाह के कबो, वसीलो वलीअ जो वठबो। तव्हां ॻाल्हि सम्झी? ऐं काफ़रनि जी कब्रिस्तान जी ज़ियारत न करे त बहितर आहे, भला जे वाट वेंदे नज़र अची वञे त उन में इबरत पिराए, समझो था? ऐं कब्रिस्तान में निमाज़ अदा करण बाद फुक़हा जे दरमियान घणो इख्तिलाफ़ आहे। शाफ़ई ऐं हंबली मज़हब में कब्रिस्तान में निमाज़ पढ़णु हराम आहे, समझो था? ऐं बाज़ फुक़हा वटि निमाज़ पढ़णु मकरूह आहे, कन जाइज़ बि चयो आहे, पर जाइज़ इन सूरत में त साम्हूं क़बर न हुजे। जेकॾहिं साम्हूं क़बर हुजे त पोइ सभिनी फ़क़ीहनि वटि हराम आहे, क़बर खे साम्हूं सजदो कोन कबो, क़बर खे साम्हूं निमाज़ कोन पढ़बी। हाँ बाक़ी अॻियों परदो हुजे, अॻियों का दीवार हुजे, सुतरो हुजे त पोइ बाज़ फ़क़ीहनि वटि पढ़ी सघिजे थी। ऐं क़बर ते अज़ान ॾियणु इहो मुस्तहब आहे, चवंदो अज़ान पढ़ंदो पूर्ण महल, अज़ान चवंदो त मुस्तहब आहे।
उन मैयत के भी फायदो आ, मौजूद बीठल कांधियुनि के भी फायदो आ। जेसी ताईं अज़ान जो आवाज वींदो सब आली सुकी हर शइ ते अल्लाह जी रहमत वसंदी। जे अज़ान चवे त मुस्तहबा, जेकॾहिं न चवे त को बि गुनाह कोन्हे, फर्ज वाजिब नहीं। चवंदो मुस्तहबा, अजर आ, सवाब आ, फायदो आ। न चवंदो को बि गुनाह कोन्हे। लाहिण महिल ईअं बि कंदा आहिनि, पर जेको फ़क़ीहनि लिखियो आहे उहो दफ़नाइण महिल। समझो था? इन तरह सां मैयत जे लाइ सभ खां भले में भली ॻाल्हि अथव उन जे हक़ में दुआ घुरणु। जेरनि जो मुअन जे लाइ भलो तोहफ़ो आहे, उन जे हक़ में दुआ घुरणु। उन खां पोइ कुल शरीफ़ पढ़ी, क़ुरान जी तिलावत करे, ईसाल करणु, इहो बि उन्हनि खे फ़ाइदो ॾिए थो। या ख़ैरात करे, पोइ कपिड़े जी ख़ैरात करे, मानी जी ख़ैरात करे, पाणी जी ख़ैरात करे, कहिड़ी बि ख़ैरात करे उन मैयत जे रूहनि खे उनजो सवाब पहुचाए। इन खे सरबो आहे ईसाले सवाब। ईसाले सवाब करण सां उहो अजुर, उहो सवाब उन मैयत खे क़ब्र में मिले थो। अल्लाह तबारक व तआला सां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़। ख़्वाब जे इशारे ते क़ब्र ठाहिणु हराम आहे, नाजाइज़ आहे। त फलाणो साईं मूंॾे आयो आहे परदेसी पीर, ख़्वाब में त मुंहिंजी क़ब्र ठाहे। अहिड़ी क़ब्र जी ठाहिणु हराम आहे, अहिड़ी क़ब्र जी ज़ियारत करणु कुफ़्र आहे। औरतुनि जो क़ब्रुनि जी ज़ियारत जो मसलो उलमा जे दरमियान इख़्तिलाफ़ी आहे। बास चयो आहे त नाजाइज़ आहे, बास चयो आहे हराम आहे, बास चयो आहे मकरूह आहे। असांजे मशाइख़ जो अक़ीदो इहो आहे त औरत ज़ियारत क़ब्रुनि जी करे सघे थी, पर पर्दे सां वञे, सतुर सां वञे, ग़ैर शरई कम न करे।